जा चारों तरफ कोहरा छैले बा और कोहरा के चादर ओढ़ चुकल बा। प्रणाम, गुड मॉर्निंग। तका हाल भाई लोग, अभी हम निकल चुकल बनी बगीचा के तरफ। अब भोरे भोरे उठनी है तो पूरा आज कोहरा छैले बा आसमान में। और देखी जा अभी सुबह के बजे 7 और हमारे संगे आगे मैंने बीटू जी है देखी। और हमनी का चुकल बन जा बगीचा के तरफ टहले खातिर। और चारों तरफ देखी जा कोहरा के है, देखी जा कोहरा के घाना एकदम आज बहुत ज़्यादा पड़ता है हमनी के बिहिया के शहर में। और भोरे भोरे उठ के जानते बनी जा क्या करे के चाहिए। पहले सबसे पहले दतुअन देखी जा है, नीम के दतुअन तुल लेमन ताजा ताजा दम। और ये मुँह धो के नाश्ता पानी होई। और ये है देखी जा दम मने लौकत नहीं खे कोहरा के मारे दम। हाँ भुला गई जा कोहरा में तो का करी जा गूगल पर मार के सर्च मरनी है जा गूगल पे मैप पे, तब हमनी घर गई है जा। तो आज बहुत ज़्यादा कोहरा छैले बा। और अभी हमनी की जाते नहीं बगीचा के तरफ।